ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो नारायणाय। श्रीमत्नारायणीयं दशकम् 1 भगवत् महिमै। साङ्गानन्दावबोधात्मकमनुभवितं कालदेशावधिभ्याम् निर्मुक्तं नित्यमुक्तं निगम सदसहस्रेण निर्भाग्यमानम् अस्पष्टं दृष्टमात्रे पुनरुपुरुषार्थात्मकं ब्रह्मतत्त्वं तत्तावत्सादिशात् गुरुपवनपुरे हन्दभाग्यं जनानाम् एवं दुर्लभवस्तून्यविगुणवदया हस्तलब्धे धन्यते तन्भावाजादियाव वदति वदजनः क्षुद्रदैव स्फुटेनो एवेतावद्वयन्तु स्थिररमनसा विश्वपीडवहत्यै निःशेषात्मानमेनं गुरुपवनपुराधीशमेवाश्रयामः। तत्त्वं यत्यत्पराभ्याम् अपरिगणनदो निर्मलं तेन तावत् बोधैर्बोधेन्द्रियैश्चैव गुरुजि वपुषः श्रूयते व्यासवाक्यम् तत्त्वाद् यदचादित अपरसुगतिगद्गनर्भासरूपम् तस्मिन् धन्यारमन्दे श्रुतिपदि मधुरे सुग्रहे विग्रहे निष्कम्भे नित्यपूर्णे निरवधि परमानन्द पीयूषरूपे नवीनान्येकमुक्तावलि सुभगदमे निर्मल ब्रह्मसिन्धो कल्लोलोलासतुल्यं खलु विमलधरं सत्त्वमाहुस्तदात्मा कस्मान्नो निष्कळत्वं सकलैः भज त्वत्कलास्वेव भूमन्ये निर्वापरोऽपि निष्कारणमजभजते यत्क्रियामीक्षणाख्यां तेनैवोदेदीनां प्रकृतिरसति कल्पाविकल्पादिकाले तस्यासं शुद्धमुंसं कमवितमधिरोधायकं सत्स्वरूपं सत्त्वं दृष्ट्वा ददासि स्वमहिमविभवा कुण्डवैकुण्ठरूपम् तत्ते प्रत्यग्गदारा दरलिदगला यावलीकेलिकारं लावण्यस्यैकसारं सुहृदिजनदृशां पूर्णपुण्ड्यावतारम् लक्ष्मीनिःशङ्गलीला निलयनममृतस्यन्दसन्तोषमन्दः सिञ्जत्सञ्चिन्दतानं कबुरनुगलये मारुदाभरणादां कष्टादे सृष्टिचेष्टा बहुधरभवगे दावः जीवबाधाम् इत्येवं पूर्वमालोचितम् अचितमया दैवमत्याभिजाने नो चेज्जीवागतं वा मधुरतरमिदं तद्वभुचिद्रसात्रं नेत्रैः श्रोत्रैः च पीत्वा परमरससुधां बोधिपूरेण मेरन्नम्राणां सन्निधत्ते सददमभिपुर सैरनभ्यस्थितानभि अर्थान् कामानजस्रं विदरति परमानन्दसान्द्रां गतिं च
इत्थं निःशेषलभ्यो निरवधिकबलः पारिजातो हरे त्वं क्षुद्रं तं चक्रधारिं ध्रुवमभिलषति यत्तमतिव्रजोऽयम् कारुण्यात् काममन्यं तदधिगलु परे स्वात्मदस्त्वं विशेषादे ऐश्वर्यादिजनेऽन्ये जगति परजने स्वात्मनोऽपीश्वरत्वं त्वय्युच्चैरारमन्ति प्रतिपदमधुरे चेदना स्वीरभाग्यः त्वं चात्मा रामये वेचरुलगुणगणा दारसौभे नमस्ते ऐश्वर्यं शङ्करादीश्वरविनियमनं विश्वतेजोहराणां तेजस्संहारिवीर्यं विमलमभियशो निःस्पृहैचोपगीतम् अङ्गासङ्गासदा श्री अखिलविदधिदक्वाभिदे सङ्गवार्ता तद्वादागारवासिं पुरहर भगवत्शब्दमुख्याश्रयोऽसि गोपिका जीवनस्मरणं गोविन्द गोविन्द ॐ श्री कृष्ण परब्रह्मणे नमः।